भोजपुरी सिनेमा के पावर स्टार पवन सिंह के जलवा लगातार बरकरार बा। आहो राजा के जबरदस्त हिट के बाद हाल में आइल गाना आरा के उठलाली के क्रेज लगातार जारी बा। 2 हफ्ता में आरा के उठलाली 27 मिलियन व्यूज बा। एकरे अलावा सड़िया के पिन अब हतार खातिर रूसेलू गाना ई हफ्ता गर्दा उड़ा रहल बा। पवन सिंह साथे आइल ईशानी घोष के सड़िया के पिन एल्बम ए वक्त जबरदस्त क्रेज बा। ए गाना में ईशानी घोष के जबरदस्त डांस आ अदा लोगन के दीवाना बना रहल बा। ईशानी घोष पवन सिंह साथे मोहरा फिल्म भी बना रहल बाड़ी। भोजपुरी इंडस्ट्री में दर्शना बनिक के जबरदस्त क्रेज देखे के मिल रहल बा। पवन सिंह साथे आइल गाना आहो राजा यूट्यूब पर 1 महीना बाद भी गर्दा मचा देहल। 1 महीना में गाना के 71 मिलियन से ज्यादा व्यूज बा। गाना में दर्शना बनिक अपन क्यूट अदा से लगातार लोगन के दीवाना बना रहल बाड़ी। भोजपुरी सिनेमा में अक्षरा सिंह के जलवा बरकरार बा। ई हफ्ता आइल अक्षरा सिंह के फरारी गाना के जबरदस्त व्यूज बा। एक गाना में उर्वशी रौतेला के जबरदस्त डांस देखे के मिल रहल बा। एकरे अलावा अक्षरा सिंह के आइल फिल्म अक्षरा आ देशभक्ति गीत भारत की मिट्टी भी लोगन के खूब पसंद आ रहल बा। रोटी जरता हारमोनिया आ डांस फिल्म के गाना तोर दिल हमार में धड़केला के बाद ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के गजब डोले गाना यूट्यूब पर गर्दा मचा रहल बा। 4 दिन में एक गाना के 10 मिलियन से ज्यादा व्यूज बा। एकरे अलावा डिम्पल सिंह साथे आइल कलम चबा गईनी गीत के भी जबरदस्त क्रेज बा। खेसारी लाल यादव साथे सौम्या पांडे के जबरदस्त केमिस्ट्री एह वक्त लोगन के खूब पसंद आवेला। गजब डोले एल्बम में आपन हॉट और ग्लैमरस अदा से सौम्या आग लगा देहली। रिलीज होखते ही गाना तहलका मचा देहल। भोजपुरी के दमदार हीरोइन में से एक अंजना सिंह के ए हफ्ता खूब चर्चा बा। ए हफ्ता रिलीज भइल अंजना सिंह के फिल्म बिंदु के जबरदस्त क्रेज बा। यूट्यूब पर 6 दिन में अंजना सिंह के ए फिल्म के 18 मिलियन से ज्यादा व्यूज बा। एकरे अलावा नया आवे वाला फिल्म छोटकी दीदी बड़की दीदी के ट्रेलर के 1 हफ्ता में करीब 2 मिलियन व्यूज बा। भोजपुरी के जुबली स्टार दिनेश लाल निरहुआ के मोस्ट अवेटेड फिल्म संयोग सिनेमा घरन में रिलीज हो गई बा। ए फिल्म में निरहुआ आम्रपाली के जबरदस्त जोड़ी लोगन के खूब पसंद आवता। ये फिल्म अभी यूट्यूब पर रिलीज नइखे भई, बाकी जल्द आवे के उम्मीद बा। रशियन लाएंगे आ कमर एल्बम के बाद रितेश पांडे के ई हफ्ता आइल नया एल्बम जा बेवफा के लोग खूब पसंद करेलन। ई गाना के यूट्यूब पर लाखों व्यूज बा। अरविंद अकेला कल्लू के आइल लपक लपक लौंडियाबाज आ गजबे के डोले गाना के बाद ही हफ्ता आइल दूगो गाना के डबल धमाका देखे के मिल रहल बा। कल्लू के गुलाबी बिंदिया आ हुक बंदूक से लगावेला गाना के जबरदस्त क्रेज देखे के मिल रहल बा।